प्रदेश के मुखिया भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल भक्त माता कर्मा जयंती के दिहिस बधाई। सब्बो ऊपर अपन आशीर्वाद बनाए रखे के माता कर्मा ले सीएम ह करिस प्रार्थना। केंद्र सरकार द्वारा राज्य ल देहे जावत जीएसटी के क्षतिपूर्ति राशि ल केंद्र ह बंद करे के लिए फैसला, जेखर से राजस्व के होही हानि। एला लेके सीएम भूपेश बघेल ह मोदी सरकार के विरोध म करिस ट्वीट। साथ ही 17 राज्य के मुख्यमंत्री मन ले विरोध करे के करिस अपील। रायगढ़ जिला म राजस्व अधिकारी ह नायब तहसीलदार विक्रांत राठौर ल कारण बताओ नोटिस करिस जारी। अतिक्रमण के एक मामला म मंदिर के पुजारी या प्रबंधन के बजाय मंदिर ल नोटिस भेजे ऊपर अधिकारी ले मांगे गइस जवाब। पंडित रविशंकर यूनिवर्सिटी के एग्जाम होही ऑनलाइन। छात्र मन के मांग म मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस ऐलान। कांग्रेस के छात्र संगठन एनएसयूआई ह ऑफलाइन एग्जाम के करे रहिस विरोध, जल्द ही आदेश करे जाही जारी। बिलासपुर के सिम्स म अब जल्द ही हाईटेक आईसीयू म गंभीर मरीज मन ल इलाज के मिलही सुविधा। चिल्ड्रन वार्ड म 36 बेड के बनाए गइस hi tech ICU ward. Ward ल करे गए कंप्यूटराइज्ड कि सिम्स म निःशुल्क मिलही सुविधा। बालोद दल्लीराजहरा म गौ तस्करी करत हुए तीन वाहन ले 45 गाय करे गइस बरामद, साथ ही नौ आरोपी ल करे गए गिरफ्तार। तस्कर मन गाय के तस्करी कर पाटन क्षेत्र से ले जावत रहिन हैदराबाद। विश्व हिंदू परिषद अउ बजरंग दल के लोगन तस्कर मन ल करिन पुलिस के हवाले। गरियाबंद के ठेमली गांव म एक शराबी बाप ह अपन 5 बछर के बेटा ल पीट-पीट के उतारिस मौत के घाट। शव ल कमरा म ही गड्ढा खोद के दफनावत बेरा पहुंचे परिजन ल देख आरोपी होइस फरार। ग्रामीण मन के सूचना म आरोपी गिरफ्तार। बिलासपुर म महिला बैंक कर्मी के न्यूड वीडियो वायरल कर पति अउ सहेली ल भेजइया आरोपी बैंक कर्मी ल पुलिस करिस गिरफ्तार। बता दन, कोल्ड ड्रिंक म नशीला पदार्थ मिला के आरोपी ह करिस रेप। वीडियो बना के ब्लैकमेल कर महिला ले वसूलिस 2 लाख रुपया। जशपुर पत्थलगांव के गोढ़ी कला म आकृति मिक्सचर फैक्ट्री के चौथा मंजिल म लगिस भीषण आगी। फिलहाल आगी लगे के कारण हे अज्ञात। मामला के जांच म जुटिस पुलिस। राजधानी म 3 दिन से लापता शिवसेना नेता राजकुमार सिंह के रायपुर रेलवे स्टेशन के पार्किंग म खड़े मिलिस कार। कार ल जब्त कर पुलिस करत हे छानबीन। बता दन, शुक्रवार रात 10 बजे ले रायपुर के समता कॉलोनी स्थित पार्टी कार्यालय से मीटिंग के बाद शिवसेना नेता हे लापता। कोरिया भरतपुर म सड़क चौड़ीकरण म फंसे जमीन के मुआवजा के मांग ल लेके किसान मन करिन चक्का जाम। जनकपुर कोटाडोल मार्ग म दूनों कति लगिस लंबा जाम। मौका म पहुंचिस एसडीएम अउ तहसीलदार। मुआवजा के मांग म अड़िन किसान। पाछू 12 बछर ले लंबित हे मुआवजा के राशि। विकासखंड भैयाथान के रजनी गांव के जंगल म लगिस भीषण आगी। हवा चले के कारण ग्रामीण मन आगी बुझाए म रहिन असफल। त उहें दूसर कति ग्राम माढ़र के जंगल अउ भैयाथान से लगे ओड़गी विकासखंड के भकुरा जंगल म घलो लगिस आगी। दंतेवाड़ा जिला के किरंदुल बचेली म केंद्रीय ट्रेड यूनियन के 2 दिवसीय राष्ट्रव्यापी हड़ताल के आह्वान म मेटल माइंस वर्कर्स यूनियन इंटक अउ संयुक्त खदान मजदूर संघ इंटक द्वारा समर्थन करत 13 सूत्रीय मांग ल लेके करे जावत हे हड़ताल। ये हड़ताल ले एनएमडीसी अउ रेलवे ल करोड़ों के नुकसान होए के हे अंदेशा। गरियाबंद के ग्राम पंचायत कोपरा म सचिव ह सरपंच के फर्जी दस्तखत कर पइसा निकाले के करिस कोशिश। हालांकि मामला के हो गए खुलासा, जेकर बाद महिला सरपंच योगेश्वरी साहू पंचायत भवन के आगू सचिव जागेश्वर साहू के करिस पिटाई, जेकर वीडियो सोशल मीडिया म तेजी ले होवत हे वायरल। कांकेर म होली के दूसर दिन मिले महिला के अधजले लाश के मामला म पुलिस ह पति अउ ओखर प्रेमिका ल करिस गिरफ्तार। आरोपी मन बाकायदा हत्या ले पहिली करे रहिन रिहर्सल। महिला के गला घोंटे के बाद भी जिंदा रहे के शक म लकड़ी के बत्ता ले फोड़िन सिर। आईपीएल शुरू होत ही सटोरिया होइन सक्रिय। रायगढ़ अउ महासमुंद जिला म सटोरिया मन के खिलाफ पुलिस करिस बड़का कार्रवाई। सटोरिया मन कना ले लाखों के सट्टा पट्टी अउ मोबाइल समेत नकदी जब्त कर आरोपी मन ल करे गइस गिरफ्तार। कबीरधाम जिला के बदनापुर गांव म एक मां ह अपन 1 बछर के मासूम नोनी के गला घोंट के करिस हत्या, फेर खुद फांसी लगा के दिहिस अपन जान। दूनों के लाश पेड़ म लटके देख ग्रामीण मन के उड़िस होश। पुलिस मामला के करत हे जांच। जांजगीर जिला के बनाहिल अउ नरियरा गांव के बीच 40 घंटा ले सड़क म पलटे टैंकर ले टकराए के वजह ले बाइक सवार जीजा साला के होइस मौत। हादसा के बाद स्थानीय लोगन सड़क म लगाइन जाम। करीब 5 घंटा ले जाम के चलत सड़क म वाहन के लगिस कतार। छत्तीसगढ़ कनौजिया कुम्हार समाज के 2 दिवसीय महासम्मेलन बिलासपुर के लखराम म होइस संपन्न। प्रदेश स्तरीय नवा कार्यकारिणी के करे गइस गठन। रायपुर ले हितेंद्र, तखतपुर ले संतराम कुम्हकार अउ रतनपुर ले जागेश्वर कुम्हकार ल मिलिस अध्यक्ष पद के जिम्मेदारी। नवा पदाधिकारी मन के होइस सम्मान। युवा अउ महिला मन ल समाज के मुख्य धारा म लाके समाज ल सशक्त बनाए बर देहे गइस जोर। छत्तीसगढ़ टैक्स बार काउंसिल के उपाध्यक्ष खगेश चंद्राकर अन्य साथीगण समेत आम आदमी पार्टी म होइस शामिल। बिलासपुर के पूर्व जिला संयोजक नीलोत्पल शुक्ला अउ प्रदेश प्रवक्ता प्रियंका शुक्ला संग नवा साथी मन के नेतृत्व म बड़े संख्या म लोगन ल जोड़े के लक्ष्य ऊपर होइस चर्चा। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद।